हमने के एगो वार्ता सुनल जाओ महेंद्र मिश्र के गीतन में प्रेम बोध। वार्ताकार बने लक्ष्मीकांत तिवारी। तो आई ये वार्ता हमने के सुनल जाओ और ज्यादा से ज्यादा जानकारी लिहल जाओ। महेंद्र मिश्र भोजपुरी के एगो महान कवि, धाकड़ संगीतकार आ देश प्रेमी रहन। भोजपुरी साहित्य के अनमोल धरोहर के रूप में उनका रचना संसार के राखल जाला। लोग उनका के लोकधर्मी कवि, लोक कलाकार आ पूर्वी सम्राट के रूप में जानेलन। उ जिंदगी भर दरबार से जुड़ला रहला के बादो सामंती विचारन आ दरबारीपन से अपना के अलग रखले। उ खालिश लोक संस्कृति या लोक राग में डूबा रहे वाला एगो संस्कारी भक्त कवि रहन, जे राम भक्ति परंपरा आ कृष्ण भक्ति परंपरा का साथे साथे प्रकृति प्रेम, सामाजिक लगाव आ श्रृंगार बोध से जुड़ल विषयन पर भावना परक गीतन के संजोले बारे। अगर भक्ति काव्यधारा या रीति काव्यधारा के कसौटी पर उनका पूरा रचनाशीलता के कसल जाओ तो ये देखे के मिलता कि भक्ति रस में डूबल आ रीति मुक्त कविता के धार के वो एगो सफल कवि के रूप में सामने आवत बारे। प्रेम बोध महेंद्र मिश्र के कविताई के में रहल बा, जेकरा चक्कर काटत उनकर पुरह रचनाशीलता के चौहद्दी लौकता। महेंद्र मिश्र सात्विक प्रेम के अनुरागी रहन। दैहिक प्रेम, आर्थिक प्रेम आ लोभा लाभ के प्रेम के झलक उनका कविता में ना मिले। उ हृदय भक्त के रस में डूबल एगो रस प्रेमी कवि रहन। उनका रचना जगत सतरंगा बा। उ प्रेम बोध के दिल के गहराई में उतार के अपना गीतन में अनेक अर्थ छटा आ भाव भूमियन के तरल छुअन से गुड़ पाए के सोन गंध से भीगल लोक मन के रस विभोर करत, रस राग से सींचत अपना पूर्वी गीतन के बगीचा खड़ा कैले रहन। उनकर प्रेम बोध के पैसार मनुष्यता के पक्ष में रहे। उ प्रकृति, जीव जनावर, समाज आदि सबका से प्रेम करे के सनेसा अपना गीतन के माध्यम से दिले बारे। महेंद्र मिश्र के जीवन लीला पर आधारित भोजपुरी में दूगो उपन्यास बा, फुलसुंगी या महेंद्र मिश्र, जौना में उनका छपरा के नर्तकी ढेला बाई से प्रेम प्रसंग के खूब चर्चो बा। ढेला बाई वैसे तो एगो नचनिया रही, बाकी लोग बाग उनका के नीक नजर से ना देखे। बाकी ढेला बाई होखस भा कुंवर सिंह के जमाना में आरा के धर्मन बीवी होखस। ई लोग के पेशा नाच गान आ मनोरंजन भले होके, बाकी सही मामला में अदब आ तमीज सिखाए वाली उ लोग कलाकार आ सामाजिक शिक्षिका रही जा। ई माने में हमनी के कोनो हरज नहीं खे कि ढेला बाई महेंद्र मिश्र के प्रेमिका रही, बाकी वो दोनों लोग में शारीरिक लगाव ना होके आत्मिक लगाव रहे, प्लूटोनिक लव। ये प्रेम प्रसंग के उनका रचना कार्य आ जीवन गतिविधियन पर भरपूर असर पड़ल, जौन उनका गीतन में खूब झलकेला। महेंद्र मिश्र के रचना संसार तो वैसे गीत आ कविता की अनेक शैलियन से भरल बा, बाकी उनकर मुख्य पहचान बनल बा पूर्वी तान से। पूर्वी विरह गीतन के कहल जाला, जौना में वियोग पक्ष पर जोर होला। भोजपुरी क्षेत्र के पलायन संस्कृति के गोभा से निकलल दुख संताप, राग विराग से लथराइल भोजपुरिया माटी मनई के सहज भावनात्मक अभिव्यक्ति के रूप में पूर्वी राग में गाए वाला गवैया और सुने वाला सुननिहार के आत्मा के झकझोर देला। कवि अपना स्व पीड़ा के जन पीड़ा के साथे जोड़त मिथकन के सहारा लेलन। जैसे पुराण कथा में कृष्ण नंद गांव से मथुरा चल गइल बाड़न, कतना दिन बीत गइल उ ना लौटलन, कोनो लौटे के उम्मीदों नइखे। उनकर सनेसा लेके उधो जी गोपियन के गाँव आइल बाड़न।
बुद्धि ज्ञान आ तर्क के बल पर समझावे के कोशिश करत बाड़न कि जिंदगी चलायमान ह, जे जाला उ लौट के ना आवे। उनकर बात सुन के गोपी लोग उनका से झापाझोटी करे लगली। उधो बाबा के ज्ञान पक्ष के बेना भला प्रेम के आंधी के आगे कहाँ बसाओ। प्रेम धुन की अविरल रसधार महेंद्र मिश्र के गीतन में मिला था। मधुबनवा से मोर कान्हा अहे की दूना, सावली सूरतिया फिर देखहे की दूना, मोर आंगना में बंसिया बजहे की दूना। उधो जी सा नेशा लाए बूढ़ा बाभाना, इ तो जरिए के खिलाड़ी हटुए दाढ़ी जराना। कुबरी के भोग जोग हमनी के बतावे, इ तो पोथी लेके आइल बाड़े उफर परना। हमहू जे जनती मोहन कुबरी से राजी, हमहू कुबर बनैती फसैती मोहना। कहत महेंद्र सुनल उधो बाभाना, यहाँ रोम रोम बसल बाड़े कृष्ण सजना। माई के प्रेम दुनिया के सबसे गंभीर प्रेम कहल जाला। अपना संतान के देह में धूल ना लागे, कोनो कांट कुछ ना गड़े, एक सबसे अधिक चिंता माइये के रहेला। लड़का चाहे कतरो बड़ हो जास, बाकी महतारी के नजर में उ अबे बचवे रहेले। राम वन में जात बाड़े मेहरारू आ भाई के संगे। कोशिला माई के जिंदगी पर बजर पहाड़ गिरल बा। जौन कुछ सोचले रही उ जो ना सोचले रही उहे सब कुछ हो रहल बा। जंगल झाड़ पहाड़ खाई के लांघत राम कैसे हुई हैं। कोशिला माई के दुख भरल कहानी के महेंद्र मिश्र अपना गीतन के धागा में बांधत माई के पुत्र वियोग वर्णन के प्रेम के आत्मिक रूप में उभरले बाड़े। भोरही से भूखे हुई हैं, चलत पग दुखे हुई हैं, प्यासे मुख सूखे हुई हैं, जागे मगु रात के। सूर्य के किरण लागी लाल कुम्हिलाइल हुई हैं, कंठे लपटाई झंगा फाटे हुई हैं रात के। आली अब भई सांझ हुई हैं बन मांझ, सोए हुए हैं छावना बेछौना बिनु पात के। महेंद्र पुकारे बार बार कोशिला जी कहे, ऐसे सुत त्यागे कहे ना फाटे करेजा मात के। नायक नायिका के प्रेम संबंध पर महेंद्र मिश्र के गीत बहुते अजगुत मनभावन आ प्रेम पाग के गुड़ही जिलेबी यस रसदार बा। उनका गीतन के गठरी में संयोग सुख के हास परिहास केली कलाप आ सम्मोहन उद्दीपन के भाव तो बढ़ले बा, बाकी छिछोरापन के भनक तक नहीं खे। उनका गीतन में बसंत के आम के मुजर आ महुआ के कोचियाइल गंध के महक बा। ओजही उनका हर गीतन के पाती आ शब्दन में हर भाव हर बोध हर क्रिया में रसे रस भीगल बा। कहल जा सकेला कि महेंद्र मिश्र के गीत माला फुलाइल कोढ़ियाइल फूल, मधु छत्ता के झूंझ, महकत गंध, सुरसुरात हवा आ छरछरात मेघ बुनन के सहमेल ध्वनि रागन के धागा में गुथाइल बा। उ प्रेमिका के रूप में मुग्धा मध्या परकिया ना आकत रहन, आना बलुक अपना के पोषित नायक वचन चतुर नायक आ क्रिया चतुर नायक के रूप में मानत रहन। वो अपना साथी से हृदय के स्तर पर प्रेम के आकांक्षी रहन। ओइसन प्रेम जोन मर्यादा के सीमा में रह के हृदय की गहराई से कइल जाओ। उनका ये पूर्वी गीतन में एकर असर देखल जा सकता। पिया मोरा गईले रामा पूरबी बनिजिया से देखे गईले ना, एगो सुगना खिलौना राम से देखे गईले ना। उड़त उड़त सुगना गईले कलकत्तावा की जाई के बैठे ना, ओही स्वामी जी के पगिया राम से जाके बैठे ना। पगड़ी उतारी स्वामी जांघे बैठवले से कह सुगना ना, मोरा धन के कुशलतिया से कह सुगना ना। माई कैली कुटनी बहनिया कैली पिसनी की जैया कैली ना, तोहरो दौरी दो कनिया से जैया कैली ना। कहत महेंद्र पिया भैला कलकतिया से भूलिए गईला ना, अपना जैया के सूरतिया रामा भूलिए गईला ना।
पलायन संस्कृति भोजपुरी समाज के वो पुरान धरा करा रहल बा जो सदियों से चलल आवता। रोजी रोजगार के खोजत लोग कलकत्ता रंगून कमाए जात रहे। फिरंगियन के जाल में फंस के गिरमिटिया मजदूर बन के विदेशी समुद्री टापू देशन में भी इस सिलसिला आजो चालू बा। मर्द बाहर के दुनिया में कमाए जात रहे आ मेहरारू घरे रह जात रही। उनका इंतजार में बस आवन के इंतजार भ रहे, हर आहट पर इंतजार, हर घड़ी आवे के इंतजार आ मिले के सपना। आधी आधी रतिया के पीही के पपीहरा से बैरनिया भैलीना, मोरा अखिया के रे निंदिया से बैरनिया भैलीना। पिया कलकतिया घरे भेजे नाही पतिया सबतिया भैलीना। कुहू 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 के कोयलिया से सबतिया भैलीना। बेदर्दी मोरा जन्मे के बैरी से लगनिया जोड़ लेना। निरमोहिया बेदर्दी से सनेहिया जोड़ लेना। द्विजा महेंद्र इहो गावे पूर्विया से सबतिया कोइलेना। बिरहिनिया के छतिया में अगिया धैलेना। महेंद्र मिश्र के कविता गीतन में प्रेम बोध खाली मानुषे खातिर ना रहे, बलुक उनकर प्रेम विस्तार के माया मोह जल जंगल जमीन फेड़ रुख गाछ वृक्ष पशु पंछी तक फैला रहे। चर से लेके अचर तक प्रेम भाव के इहे लगाव उनका के लोक से जोड़त रहे। लोक से जुड़ाव के चलते लोक गीतन लेखा आम आदमी के लोक कंठ में उनकर पूर्वी तान मशहूर होखल, जौना से भोजपुरी माटी के महक के साथे साथे माटी के मूरत के मिलन बिछुड़न के टीस, जौना में भोजपुरी माटी के महक के साथे साथे माटी के मूरत के मिलन बिछुड़न के टीस लोक स्वर में तांसी लेखा फूटत रहे। वृक्ष प्रेम से जुड़ल उनका ये गीतन में प्रेम के छुअन के अनुभूति कतना मजगर भइल बा एकरा के महसूसल जा सकता। हे कचनार कदम्ब अनार रसाल तमाल गुलाल सुपारी अमलाय अमरूद के चूत सभे उलतान वितान झुके सब डारी। जामुन कईत करील तुम्हू कदली फल श्री फल ऊंच निहारी। द्विजदास महेंद्र साची कह कहीं देखे हो तुम मिथिलेश कुमारी। पूर्वी गायन परंपरा के शुरुआत करे वाला महेंद्र मिश्र प्रेम के पीड़ा आ प्रेम में मुक्ति पावे के अनमोल गीतन के रचयिता रहन। उ हारमोनियम तबला झाल पखाउज मृदंग आ बांसुरी बजावे के कला में माहिर रहन। उनका ठुमरी ठप्पा कजरी खेमटा जैसन गायन शैली आ शास्त्रीय संगीत पर मजगर अधिकार रहे। उनकर गीतन में वियोग के भाव जहाँ जनगर रूप में आवता ओजही रोमानियत के गहरा एहसास भी ओमे मिलता। उ कई गो ग्रंथन के रचयितो रहन। अपूर्व रामायण के अलावे महेंद्र मंजरी, महेंद्र प्रभाकर, महेंद्र विनोद, महेंद्र मयंक, महेंद्र रचनावली, महेंद्र कवितावली, कृष्ण गीतावली, भीष्म प्रतिज्ञा, महेंद्र चंद्रिका और नाम से उनका गीतन के संजोअल सहेजल गइल बा। उनका गौरव ग्रंथ के रूप में भोजपुरी साहित्य के नींव के पत्थर लेखा पूर्ण बा। अंत में महेंद्र मिश्र के गीतन में प्रेम बोध के ऊंचाई उनका ये गीतन में समझल जा सकता। मोरा पिछुआरिया से नीबुआ के गछिया ए नदिया मोरी रे, नीबुआ चुएला आधी रात। ओही आधी रतिया के चुनरी रंगौनी ए नदिया मोरी रे, चुनरी भइल टहकार। तिसिया के तेलावा में मथवा बनौनी ए नदिया मोरी रे, केसिया भइल लटियाय। माथमी से गैनी रामा बाबा के ई नरवा ए नदिया मोरी रे, टिकुली गिरेले मजधार। मथवा में सतल लगले हाथ के छिटकिया ए नदिया मोरी रे, नाक के लवंगिया कादू होय। गोड़तो के लागी रे भैया रे मलहवा ए नदिया मोरी रे, मोरा टिकुली निकाली द
मोरा टिकुली दिह तनिकाल। बहुत जानकारी मिलल यहाँ के वार्ता से। वार्ता खातिर लक्ष्मीकांत तिवारी के बहुत बहुत धन्यवाद।